भोजपुरी इंडस्ट्री के भीष्म पितामह राइटर, हाँ भैया, भीष्म पितामह विनय बिहारी आज तक भोजपुरी इंडस्ट्री में 22,000 से ज़्यादा गाना दे दिल बन। जितना भी भोजपुरी इंडस्ट्री के लेजेंड कलाकार बाड़न सब कोई के गाना दिले बड़न विनय बिहारी। विनय बिहारी आ पवन सिंह के वैसन बात बोल दिलन भाई कि एकदम पूरा भोजपुरी इंडस्ट्री में खमखमा गई का वैसन बोल दिलन। विनय बिहारी की हर बात अगर पवन सिंह मानते तो आज पवन सिंह पद्मश्री प्राप्त कर चुके होते। विनय बिहारी ई कहत रहन कि पवन सिंह के आज तक पद्मश्री काहे ना मिलल। पवन सिंह के जब लोग हाथाना सुनेला पूरा भारत में, पूरा इंडिया में, पूरा देश में पवन सिंह मतलब जितना भी 6 कलाकार बाड़न बेस्ट पवन सिंह को करे में बाड़न, लेकिन पवन सिंह के आज तक अवार्ड काहे ना मिलल, पद्मश्री काहे ना मिलल। ई भाई विनय बिहारी कहता ना, विनय बिहारी की कहना बा कि अगर पावर स्टार पवन सिंह हमार बात मने रहतन आज तक तो उनकरा के पद्मश्री अवार्ड मिलित। का ई बात बा भैया, पवन सिंह अगर बात मनिए तो अवार्ड मिलित। लेकिन इहो बात हो सकला कि पावर स्टार पवन सिंह के अगर चमकावे में बानू, पवन सिंह कोनो भी स्टेज शो होखेला कहूँ तो कहलन कि हमार चाचा के पूरा योगदान बता, लेकिन चाचा के बात माने के चाहिए। लेकिन चाचा बीजेपी में बाड़न आ पवन सिंह के बीजेपी से टिकट वापस ले ले बा, तो ई साफ फैसला करेगा भैया। पवन सिंह निर्दलीय लड़ी हन तो विनय बिहारी से एक आदमी मीडिया बंधु पूछलन कि क्या आप प्रचार करने जाएंगे पवन सिंह को, तो विनय बिहारी कहते कि हम भैया प्रचार करना जी, हम जहाँ भी रही ना ईमानदारी से रही ना। तो उनका से मीडिया बंधु कहलन विनय बिहारी से कि आप प्रचार करने जाइएगा पावर स्टार पवन सिंह के निर्दलीय लड़ेंगे, तो कहते नहीं मैं नहीं लड़ने जाऊँगा और उनको मना भी नहीं करूँगा, क्योंकि पावर स्टार पवन सिंह अपने माँ से वादा कर दिए कि मैं चुनाव लड़ूंगा और हर एक चैनल पे भी जाके पवन सिंह कह दिले बड़न कि हम चुनाव लड़म तो लड़म। अब कह के नकार ना सकलन, ओकरा में लड़े वाला बड़न गुंजन सिंह के भी ना लेलन, मनीष कश्यप के ना लेलन।